ଆଜିର ଅଧ୍ୟାୟରେ ଆମେ ସପ୍ତମ ଶ୍ରେଣୀର ସାହିତ୍ୟ ସୌର ବହି ଆର 45 ପୃଷ୍ଠାକୁ ଦେଖିବା। ସତ୍ୟର ପୂଜାରୀ ଆଚାର୍ଯ୍ୟ ହରିହର ଏ ପାଠଟିକୁ ଆମେ ବୁଝିବା। ଯେହେତୁ ଅନଲାଇନ୍ କ୍ଲାସ୍ ଅଛି ଆଉ ସମୟ ବି କମ୍ ରହୁଛି, ୟାକୁ ଭାଗ ଭାଗ କରି ଆମେ WhatsApp ମାଧ୍ୟମରେ ପଠାଇବୁ ଆଉ ଆପଣ ତାକୁ ଭଲରେ ବୁଝିବା ସହିତ ଖାତାରେ ବି ଲେଖି ନେବା। ଏଇଠି ଗୋଟେ ଆମେ ଛବି ଦେଖିବା। ଏ ଛବି ଜଣକ ଏ ଛବିରେ ଆମେ ଦେଖିବା ଯେ ଜଣେ ଦାଢ଼ି ରଖିଥିବା ଜଣେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଭଳିଆ ଦେଖାଯାଉଛନ୍ତି ଆଉ ଏ ବାସ୍ତବରେ ଜଣେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଆଉ ଜଣେ ସମାଜ ସଂସ୍କାରକ ଆଉ ସତ୍ୟର ଜଣେ ଉପାସକ ଥିଲେ। ସେ ସତ୍ୟକୁ ପୂଜା କରୁଥିଲେ, ତେଣୁ ସତ୍ୟର ପୂଜାରୀ ଆଚାର୍ଯ୍ୟ ହରିହର ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ତ ତାଙ୍କ ବିଷୟରେ ଆଜି ଆମେ ପାଠଟି ପଢ଼ିବା ଆଉ ଆଜି ଗୋଟେ ସୌଭାଗ୍ୟ କଥା ଜଣେ ଏମିତି ମହାପୁରୁଷଙ୍କ ବିଷୟରେ ଆଜି ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ଠିକ୍ ଅଛି, এই ପାଠ କରିବା ପୂର୍ବରୁ ପଢ଼ିବା ପୂର୍ବରୁ ଆମେ ଗୋଟେ ଚିନ୍ତା କରିବା ଯେ এই ପାଠଟି କିଏ ଲେଖିଥିଲେ। ସତ୍ୟର ପୂଜାରୀ ଆଚାର୍ଯ୍ୟ ହରିହର ସେ ଜଣେ ଆଧୁନିକ ସାହିତ୍ୟିକ। ତାଙ୍କର ନାଁ ହେଉଛି ବିନୋଦ କାନୁନଗୋ। ବିନୋଦ କାନୁନଗୋ ଜଣେ ସଫଳ ସାହିତ୍ୟ ଅନୁବାଦକ ଅଛନ୍ତି, ଭଲ ଶିଶୁ ସାହିତ୍ୟିକ ଅଛନ୍ତି। ଜ୍ଞାନମଣ୍ଡଳ ପୁସ୍ତକ ଗୋଟେ ସେ କଲେ ତାର ସଂକଳନ କରିଛନ୍ତି ଆଉ ତା ସହିତ ତାଙ୍କର ଅନେକ ଲେଖା ଅଛି, ଯେମିତି ଚଳନ୍ତାରାୟର ଅମୁଆନଈ, ନିରୋଗ ଦେହ, ଗୋପବନ୍ଧୁ, ଗାନ୍ଧୀକଥା, ଏମିତି ଅନେକ ଜିନିଷ ସିଏ ଲେଖିଛନ୍ତି। ଆଉ ଏଇ ଯୋଉ ପାଠଟି ଆମର ସତ୍ୟର ପୂଜାରୀ ଆଚାର୍ଯ୍ୟ ହରିହର ପ୍ରବନ୍ଧରେ ଆମେ ଆଚାର୍ଯ୍ୟ ହରିହରଙ୍କର ଜୀବନର ମହତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଗୁଣାବଳୀ ଗୁଡ଼ିକ ଅଛି ତା ବିଷୟରେ ଆମେ ଟିକେ ଜାଣିବା ଆଉ ତା ଦ୍ୱାରା ଆମେ ଅନୁପ୍ରାଣିତ ହୋଇ ସମାଜ କଲ୍ୟାଣରେ ଆମେ ଆମର କାମ କରିପାରିବା। ଦେଖ ପାଠଟି ମୁଁ ଟିକେ ପଢ଼ିଦେବି। ଆଚାର୍ଯ୍ୟ ହରିହରଙ୍କର ତିରୋଧାନରେ ଗୋଟିଏ ଯୁଗର ଅବସାନ ଘଟିଲା। ଯେଉଁମାନଙ୍କୁ ସେତେବେଳେ 20-25 ବର୍ଷ ବୟସ, ସେମାନେ ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁର ପ୍ରଥମ ସପ୍ତାହରେ ହିଁ କୁହାକୁହି ହେଉଥିଲେ, ଏଇ ଲୋକ ଏତେ ବଡ଼ ଥିଲା ଯେ ଆମେମାନେ ଜାଣିପାରିନଥିଲୁ। ତ ସେଇଭଳି ହେବାର କିଛି ବିଚିତ୍ରତା ନାହିଁ। ଅନେକ ସମୟରେ ବଡ଼ ବଡ଼ ଲୋକଙ୍କର ବଡ଼ ବଡ଼ ପଣିଆ କେଉଁଠି ତାହା ଠିକ୍ ଭାବରେ ନ ଜାଣି ସେମାନଙ୍କ ଜୀବନର କେତେକ ଛୋଟ ଛୋଟ କଥା ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଥାଏ। ଆଚାର୍ଯ୍ୟଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ ଏହି କଥାରେ ଅଧିକ ପ୍ରଯୁଜ୍ୟ। ଏ ତ ପଢ଼ିଲେ ଆଗରେ ଆମର ଦୁଇଟା ଶବ୍ଦ ଅଛି, ଅବସାନ ଘଟିଲା। ଅବସାନ ଘଟିଲା ବେଳେ ଶେଷ ହେଲା, ସେମିତି ଅଧିକ ପ୍ରଯୁଜ୍ୟ। ପ୍ରଯୁଜ୍ୟ ହେଲେ ପୁରାପୁରି ତାଙ୍କ ପାଇଁ ଉପଯୁକ୍ତ ଅଟେ। ଠିକ୍ ଅଛି, ଏତିକି ଅଛି। ତ ଏବେ ଦେଖିବା ସେ ଛାତ୍ରାବାସ ସମୟରେ ଯେତେବେଳେ ପିଲାମାନେ ସବୁ ରହି ଗୁରୁ ଆଶ୍ରମରେ ପାଠ ପଢ଼ୁଥିଲେ ବା ଆମର ଆଶ୍ରମ ଭିତ୍ତିକ ଶିକ୍ଷାଦାନ ହେଉଥିଲା, ସେତେବେଳେ ଛାତ୍ରାବାସରେ ଯେଉଁ ପିଲାମାନେ ରହୁଥିଲେ ସେମାନଙ୍କର ମାଆ ବାପା ପାଖରେ ନଥିଲେ, ତେଣୁ ସେ କ'ଣ କରୁଥିଲେ, ସେହି ପିଲାମାନଙ୍କର ଯେତେବେଳେ ରୋଗ ବାଧକ କିମ୍ବା ଅସୁବିଧା ହେଉଥିଲା ସେତେବେଳେ ମଧ୍ୟ ସେମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରୁଥିଲେ। ଆଜିକାଲି ବହୁତ କମିଗଲାଣି। ସେହି ସମୟରେ କାଛୁ କୁଣ୍ଡିଆ ବୋଲି ରୋଗ ଘରେ ମାତିଲେ ସମସ୍ତଙ୍କ ପାଖକୁ ଯାଏ ଆଉ କାଛୁ କୁଣ୍ଡିଆଟା ସମସ୍ତେ ଟିକେ ଘୃଣା କରନ୍ତି, ଦେହ ହାତ କୁଣ୍ଡେଇ ହୁଏ, ଚର୍ମ ରୋଗ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଯନ୍ତ୍ରଣା ହୁଏ। ତ ସେ ସମୟରେ ମଧ୍ୟ ଯେଉଁ ପିଲା ଏ କାଛୁ କୁଣ୍ଡିଆରେ ପୀଡ଼ିତ ହେଇଯିବ ତାର କାଛୁକୁ ବିନା ସଂକୋଚରେ ବିନା ଘୃଣାରେ ସେ କାଛୁ ସଫା କରିଦେଉଥିଲେ। ଆଉ କ'ଣ କରୁଥିଲେ ନା, ଯେତେବେଳେ ଲୋକଙ୍କ ପିଲା ରାତିରେ ଜ୍ୱରରେ ପଡ଼ିଯାଇଛି ସେ ଅନିଦ୍ରା ନିଜେ ଅନିଦ୍ରା ରହି ତାର ସେବା ଯତ୍ନ କରୁଥିଲେ। ଯେମିତି ଆମ ମା ମାନେ ଆମ ଜ୍ୱର ହେଲେ ମୁଣ୍ଡରେ ଓଦା ପାଣି ପଟି ପକେଇ ଦିଅନ୍ତି, ତାକୁ ଭିଜେଇ ଦିଅନ୍ତି, ପାଣି ଦିଅନ୍ତି, ଗରମ ପାଣି ଦିଅନ୍ତି, ସେକା ଦିଅନ୍ତି। ଆଜି ଆମ ପାଇଁ ଅମୃତାଞ୍ଜନ ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ମଲମ ଅଛି, ତାକୁ ସେ ସମୟରେ ତାଙ୍କର ବ୍ୟବସ୍ଥା କରୁଥିଲେ। ଆଉ ଗୋଟେ କଥା ଥିଲା ହଇଜା ରୋଗ। ହଇଜା ରୋଗ କ'ଣ? ହଇଜା ରୋଗ ଯଦି ଥରେ ଗାଁରେ ପଶିଲା ତେବେ ହଇଜା ରୋଗ ପ୍ରାୟ ଗାଁ ସଫା ହେଇଯାଉଥିଲା। ଅର୍ଥାତ୍ ହଇଜା ରୋଗର କଥା ଅଛି ଯେମିତି ଝାଡ଼ା ବାନ୍ତି ବୋଲି କୁହାଯାଏ। ଇଏ ଥରେ ହେଲେ ସେ ରୋଗର ଜୀବାଣୁ ଅନ୍ୟ ସମସ୍ତଙ୍କୁ ସଂକ୍ରମିତ କରିଦିଏ। ଏ ଭୟରେ ଲୋକେ କେହି କାହା ପାଖକୁ ଯାଆନ୍ତିନି। କିନ୍ତୁ ହଇଜା ଲାଗିଥିବା ସମୟରେ ସେ କ'ଣ କରନ୍ତି ନା, ଲୋକମାନଙ୍କର ସେବା କରିବା, ମଢ଼ ଉଠେଇବା। ଲୋକମାନଙ୍କ ହଇଜା ରୋଗୀଥିଲେ ଆମେ ଯେମିତି ଆଜି କରୋନାର ଆତଙ୍କ ହେଇଛି, କରୋନା ଲୋକ ଆମ ପାଖକୁ ଆମେ ଯାଇପାରୁନେ, ନିଜର ଆତ୍ମୀୟ ସ୍ୱଜନ ଯାଇପାରୁନାହାନ୍ତି। କିନ୍ତୁ ସେତେବେଳେ ହଇଜା ଗୋଟେ ବଡ଼ ଭୟଙ୍କର ରୋଗ ଥିଲା ଆଉ ସେତେବେଳେ ସେମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ସେଇ ସେବା କରିବା ସହିତ ଲୋକମାନଙ୍କୁ ସଚେତନ କରୁଥିଲେ। ଆଉ ତାଙ୍କ ସମୟରେ ସବୁଠୁ ବଡ଼ କଥା ହେଲା ଭଲ ପାଠ ପଢ଼ାଇବା। 30 ମସିହା ବେଳକୁ ସେ ଆଇନ ମାନେ ଆନ୍ଦୋଳନ କରିଥିଲେ, ଯାହାଦ୍ୱାରା କି ଆମର ଇଞ୍ଚୁଡ଼ି, ବାଲେଶ୍ୱରର ଇଞ୍ଚୁଡ଼ି ଗୋଟେ ଜାଗା ଅଛି, ସେଇ ଜାଗାରେ ସିଏ ପ୍ରଥମେ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କର ଆହ୍ୱାନ ଲୁଣ ମାରିବା କାର୍ଯ୍ୟ କରିଥିଲେ। ତ ଲୁଣ ମାରିବା କାର୍ଯ୍ୟ ସେତେବେଳେ ଇଂରେଜମାନେ ଆମ ଉପରେ ଗୋଟେ ପ୍ରତିବନ୍ଧକ ଲଗେଇଥିଲେ, ତଥାପି ତାକୁ ଖାତିର ନକରି ସେ ଲୁଣ ମାରିଥିଲେ। ଆଉ ତାଙ୍କର ଅନ୍ୟ ବି ଗୋଟେ କାମ ଥିଲା, ସମାଜ ପତ୍ରିକାରେ ସେ ଥିଲେ ସମ୍ପାଦକ, ଜଣେ ଭଲ ଉଚ୍ଚକୋଟୀର ଇଂରାଜୀ ଓ ଗଣିତ ଶିକ୍ଷକ। ଆଉ ବିଂଶ ଶତାବ୍ଦୀର ଆରମ୍ଭ କାଳର ସେ ଜଣେ ଥିଲେ ଅଦମ୍ୟ ସାହସୀ ଓ ସଂସ୍କାର। ତେଣୁ ଇଏ ଥିଲେ ତାଙ୍କର ମୋଟାମୋଟି ମୂଳ କାର୍ଯ୍ୟ ଅଛି।
तो भूदान ग्रामदान आंदोलन को कराइला आमे करथिले ए भूदान ग्रामदान ये कोन होती जेतने निष्पेषित लोक माने माने अवहेलित लोक माने तांकारे साहा अवस्था किछ नथिला लोकଙ୍କର ଅସହାୟତା ଥିଲେ ତ लोक जमीदार लोक मानकु धनीदार लोक मानकु बुझाई सुझाई तांकर जमी को आनी गरीब लोकଙ୍କୁ बांडिया देखिला आमे गत भागरे तांकर कार्य महत्व विषय पढ़िले एबे तांकर जन्म आ तांकर गाँ ए विषय जाने तांकर असल परिचय जानिबा हरिहर 1879 मसीह जन्म होइले पुरी जिला निकटवर्ती साकीगोपाल गोटे गाँ तार निकटवर्ती छोटिया गाँ के रामचंद्रपुर और से रामचंद्रपुर गाँ रे तांकर जन्म होइला महादेव ब्रह्मा तांकर पिता से ख्याति संपन्न व्यक्ति और पिला बेलू से माँ को धरी देते मात्र जो 4-5 वर्ष बयस होता है से माँ इधाम छाड़ी स्वर्गपुर को चली जाते फल से सापत माँ द्वारा लालित पालित होकर बड़ होते और से समय सापत मान को एते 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 स्नेह देते जहाँकि से निज माँ अधिक अनुभव करते भाई आसते राम गोविंद शंकर आउ जन भौणी गोटे भौणी भी था नाम था निशा तो एमाने से समस्त से बहुत आदर करते भल पाते समाज जड़े समस्त मेलापी संस्कार कहले से सब कार्य दक्षता और महत्वपूर्ण जारी रखते से कौन अल्प बयस जड़े निर्भीक विप्लवी और समाज संस्कार करते गाँ गाँ रात्र अंधकार लोक को भय लगे से रात बुली बुली निरक्षर लोक को पाठ पढ़ाया कार्य करुले ओडार सब अंचल से जन्म मामू भली परिचित थे आम समस्त जन्म मामू देखते ये गाँव अच्छी से गाँव अच्छी सब गाँव जन्म मामू आकाश जन्म देखा ना ठीक से हरिहर सब अंचल एमती ख्याति रही सब अंचल लोक जानी पारे से बेले बेले पाठ पढ़ाई फेरला बेले विलंब हो जाता किंतु माँ एते गेला करते किसी भी कहून कहीं विलंब करू कहीं तू आगे आसनी ए कथा कहून बरं से कौन कहते अरे पुओ तू जो मान पाठ पढ़ाऊ से कहूँ मत दी अक्षर शिखाई दिंतु नहीं तो या द्वारा आहरी माँ से शिक्षक हो जाते अर्थात माँ पाठ पढ़ाया से केवे पचे ना देखा जिते पुरी रही मामदा घरे पाठ पढ़ुचे मामदा कहले हम जानते बापांकर मामू को पिला साधारणतः मामदा कहते तो घर जो पाठ पढ़ुले सी मामदा थे हरिहर मिश्र आ जन बड़ वकिल थे सी कौन करते वकिलाती काम करते वकिलाती बेस भल लाभ होता रोजगार भल होता तेणु महादेव ब्रह्मा चाहते हरिहर वकिल हो आओ बेस पैसा रोजगार करू खुशी परिवार करू किंतु पिला बेलू से प्रति मोह ना निजर परिवार आग्रह ना कि वकिलाती पाठ पढ़ाया इच्छा नाला जेन तेन प्रकार से जो साधारण पाठ गुड़ाक FA फास्ट प्रारंभिक शिक्षा ने से PL पढ़ले जोटा कि प्रिलिमिनारी लॉ बोली कहुए सी प्रारंभिक आईन पाठ पढ़ले आ कलिकता भी गले किंतु पाखे मन लगिला ना से फेरी आसिले पुरी जिला स्कूल विशेष शिक्षकता आरंभ करते जिला स्कूल शिक्षा करने समय मन से लगे सरकार जो इंग्रेज सरकार था इंग्रेज सरकार अधीन काम करवा गोटे गही दौड़िया लगुला तेणु से इंग्रेज इंग्रेज मान अधीन काम करेंगे मन तो गले से जगह छाड़ी से नीलगिरी बड़े आते बालेश्वर नीलगिरी अंचल नीलगिरी गड़जात गोटे प्रस्तावित स्कूल को जावाई इच्छा कले से समय उमाचरण दास से नीलगिरी जो गड़जात स्कूल उठा से उमाचरण दास हेडमास्टर थे गोपबंधु दास तो रही उमाचरण दास अवसर ने गाँव किए ने ना उत्कलमणि गोपबंधु दास प्रधान शिक्षक दायित्व ने किंतु से समय वकिलाती फल निजे गोपबंधु वकिलाती पाठ पढ़ते तेणु फल बाहर सी से विद्यालय छाड़े आ छाड़ा पर हरिहर से विद्यालय दायित्व नहीं क्या बढ़े चलिए
तो स्कूल भला बढ़िया प्रबल उद्यम चल जाए थे पॉलिटिकल एजेंट कब्जाराम आसले कब्जाराम जड़े इंग्रेज शासक इंग्रेज मानकर आ बड़दाता राजा प्रतिनिधि तो सी आसले सी बंगदेश से जातीय आंदोलन खूब मुंड टेकी अर्थात कब्जाराम इंग्रेज मान विरुद्ध लोक गोटे जागरण आसलानी आंदोलन आसलानी भारत को आम देश इंग्रेज मान छाड़ा आसलानी तो से समय कब्जाराम जो आसले सी संजय कले जे मोगलबंदी मैंने मोगलबंदी युवक मैंने रही गोटे किसी मतलब गोटे कौन गोटे चाल कर इंग्रेज मान हटाइबा गोटे मसुदा कर भाई से कहले जे ए विद्यालय को भांगी दिया जाऊ राजा जो बड़ राजा थे राजा से परामर्श कले ए विद्यालय भांगी जाऊ भांगी दियो परामर्श तो हुकुम बोले आदेश आम ओडिया भाषा हुकुम बोले आदेश हुकुम को अमान्य करिया नै जेतु राजा सहित से कौन बुझामणा करके विद्यालय चलाई दिले तेणु से बंद है आ स्कूल भांगी दिया हरिहर से आसले कोठी कटक स्थित प्यारीमोहन एकेडमी आम समस्त जानते प्यारीमोहन 1857 से विद्यालय करते गोटे भल विद्यालय अच्छे आम भारतीय व्यवस्था नहीं भारतीय चिंतन नहीं आरंभ प्यारीमोहन एकेडमी आठी सी निजर दक्षता जो निजर समस्त अति प्रिय पात्र हो पारे 1912 मसीह हरिहर से चले सत्यवादी वन बकुल वन विद्यालय सी भुवनेश्वर द्वारा प्रतिष्ठित षाठी गोपाल से विद्यालय थी संपूर्ण भाव में आम देशीय व्यवस्था अनुसार रही इंग्रेज मान कौन प्रभाव नाला से जगह सी शिक्षकता करने आसिले उत्कलमणि गोपबंधु दास पंडित नीलकंठ दास गोदावरी महापात्र नंदकिशोर कृपा सिंधु आचार्य एम गहन रही से आदर्श विद्यालय चलाइबार भागीदार होते 1921 मसीहा आसला से समय असहयोग आंदोलन मुंड टेकी उठाए गांधीजी आईन अमान्य आंदोलन डाकरा देले आ समय आम ओडिशा आचार्य हरिहर से बालेश्वर अल्प दूर निकटवर्ती इंस्टीट्यूट गोटे जगह हाँ इंस्टीट्यूट ठारे लवण सत्याग्रह नेतृत्व नेले कार्य इंग्रेज मान से दोषी सब्यस्त हेले इंग्रेज मान जेल को पठेदेले तो आंदोलन जोगदार सरकार विष दृष्टि पड़ा आक्रमे से जो आचार्य आम सत्यवादी वन विद्यालय बंद है हरिहर शिक्षा जीवन ये शेष ही ना से सब तार सुजोग कर 1930 मसीह फतेहबाग जेल भितर रही से बंदी लोक मान पाठ पढ़ाई से फतेहबाग कौटी अच्छे फतेहबाग भगवान झारखंड ठारे अच्छी 1930 मसीह फतेहबाग जेल भितर बंदी मान पाठ पढ़ाई दायित्व भारत आंदोलन भारत छाड़ आंदोलन में जोग दे 1942 अगस्त मास ब्रह्मपुर जेल को आसी आम जो गंजाम जिलार ब्रह्मपुर बड़ सहर आम जानते से समय जेल से ब्रह्मपुर जेल को आसते से गीता क्लास आरंभ करते अर्थात जो मैंने बंदी थे कि एमती किसी महत लोक मान से गीता पाठ कर गीता अध्ययन गीता विश्लेषण गीता आलोचना कर पाठ को सी शिक्षादान को केवे छाड़ी ना दीर्घ 2 वर्ष काल प्रतिदिन जगन्नाथ दास लोकनाथ मिश्र गोपबंधु चौधरी भागीरथी महापात्र एमती सुनाम से समय ख्यातनामा लोक मैंने आसुले सहित से गीतार आलोचना करुले आसला कौन महात्मा गांधी से देशवासी को नुआ शिक्षा नई तालीम ना गोटे शिक्षार व्यवस्था कले से उत्कल मौलिक शिक्षा परिषद गठन कराला परिषद सभापति थे आचार्य से क्षेत्र में से जो क्षेत्र में था कहीं शिक्षकता को केवे छाड़ी ना आज ये आम टपिक रखा पुणी आगामी अध्याय आर परवर्ती तुम टपिक को भल पढ़ बुझ और सारांश आम जहाँ जहाँ लिखी तो लिखा पुणी परवर्ती क्लास अन्य विषय